जी हाँ, संगवारी हो, जैसे ये तरफ से ही हम गे रहेन और एती जब वापसी आवत हन तो अवैया मन आवत हे, जवैया मन जावत हे और खवैया मन खावत हे। भैया मन के याद हे, का केवट कांदा, लाल सफेद दोनों प्रकार के हे और दोनों पार शानदार दुकान लगे हुए हे। और जेन सुबह सुबह ले आए हे, ओमन दर्शन करके वापसी जात हे और जो सुबह ले नहीं आ पाए हे, ओमन ह अभी आवत हे और अभी आकर के भगवान भोलेनाथ के दर्शन करही। दर्शन करे के बाद में वो साइड जाके नाश्ता गुपचुप खाही। और ये देखो, जैसे हमन ए तरफ नंदिया में जात हन, ये हमर भैया भौजी मन घलो आवत हवे और यहू मन दर्शन करे बर जावत हे। और देखो, हम वो तरफ से दर्शन करके आ गेन, वैसे हम दर्शन तो कल कर चुके रहे हवन। और आज आप मन ला सिर्फ मंदिर के बाहर से ही हम भीड़ से अवगत कराए हवन। तो ये हम ए तरफ वापसी जात हन, तो वापसी जात हन तो वास्तविक है कि आज जगह जगह मंदिर मेला लगत हवे। तो ये साल वैसे बहुत झन से पता चलिस कि ये साल मेला में बहुत कम भीड़ लगे हुए हे और मंदिर प्रांगण में तो जैसे भीड़ लगना चाहिए वैसे लगे हे। और जब वो एक समय रहिस हे, जिस समय में ये नदी में चारों तरफ लगत रहिस हे, तो चारों तरफ जैसे लगत रहिस हे मेला, तो नदी में भी जगह नहीं रहत रहिस हे और यहाँ भी पानी भर जात रहिस हे। तो पानी जैसे भर जात रहिस हे, तो यहाँ पास में गाड़ा और बांस के सहायता से वापिस आल पड़त रहिस हे। और ये दे दीदी मन ह नानचन लइका के मुंडन करात हे। अउ ये दे, अउ ये लइका रोवत हवे किठल किठल के, तभो ये निर्दयी ह एकदम ओला पूरा छोल डरिस अउ छोल छुला के घलो ओकरो पैसा लिही। अउ ये दे लइका के चुंदी मुड़ी झालर ला उतार डले हे अउ एला नंदिया में डालही। कोन गांव ला आए हो? कोन? चेचानमेटा। ये चेचानमेटा ले आए हवे अउ ये मन शानदार लइका के मुंडन संस्कार करे हे अउ चेचानमेटा ले आ करके अब ये मन ह मुंडन करा डले हे। ओकर बाद अब भगवान के दर्शन करे ल जाही। अउ देखो, जैसे कि मैं बतात रहे हूँ कि ये नंदिया में पहली पूरा भीड़ रहत रहिस हे, तो वो प्रकार की भीड़ अब बहुत कम देखे जात हे, काबर कि जगह जगह मेला मड़ई होत हे। तो जगह जगह मेला मड़ई होए के वजह से ये साल मतलब भीड़ बहुत कम हे। और जैसे आप ये देख सकत हो, एक समय रहिस हे, जे समय में नंदी में जब पानी रहत रहिस हे, तो साइड साइड में ही मेला लग पात रहिस हे और ये साल बहुत कम रूप में लगे हुए हे मेला, है ना। और मंदिर प्रांगण में तो जैसे भीड़ रहिथे, लगभग वैसे हे, सेम लाइन से समिति वाले मन ह रोक रोक के थोड़ा थोड़ा करके भेजत हे। और हमर मन के वापसी के समय होवत हे और ये भैया मन के मेला, जे लोग वापसी आहू, ते भैया मन जग ले मिठाई लेके घर जाहू अउ माई पीला खाहू। अब ये देख लो, भैया अभी गोल गोल जलेबी बनाने वाला है। मैं आप मन ला शानदार, ये देखो, ये भैया कैसे मस्त सुंदर सुंदर गोल गोल सुंदर सुंदर बनावत हे। भैया, आप मन के रहना कहाँ होथे गा? देवकर। ये भैया धमधा के पास देवकर, जो कि शायद बेमेतरा जिला में आथे, है ना, बेमेतरा जिला से आए हे शिव कुकड़ी के मेला में। और ये भैया मन भी शादी ब्याह में ऑर्डर लेत होही, तो भैया मन ला आप मन ऑर्डर भी दे सकत हो छट्ठी बरही, शादी ब्याह में। तो भैया, आपके नाम और अपन नंबर बता दे रहा हो, ताकि भैया मन आपसे संपर्क कर सके। राम कुमार साहू। राम कुमार साहू नाम है भैया जी के, अपन मोबाइल नंबर बता दो भैया। 9755859487। तो ये नंबर में आप मन बिल्कुल संपर्क कर सकत हो। और जेन भैया मन मेला आए हो, तेन मन एकर जगह जलेबी खाए बर जरूर आहू। ये सुंदर सुंदर एकदम साइज बराबर बराबर आहे। भैया, एक बात बताओ, कतेक दिन के आप जलेबी बनात हो भैया? 10 साल हो गए। और 10 साल ले भैया जलेबी बनावत हे, तब वो सीधा सीधा नहीं बनाए ला, गोलेच गोल बनाथे। भैया के जलेबी गोल गोल, भैया के जलेबी गोल गोल। तो आओ, ये सुंदर देवकर वाले भैया मन से मुलाकात करें और ये भैया मन से शादी ब्याह में बिल्कुल मतलब ऑर्डर दे सकत हो। और ये हमर रौंदा वाले भैया सब्जी भाजी लगाए हवे, एकर जगह ले सब्जी भाजी लेव और घर में जाहू, त अभी सगा आए होही मेला घूमे बर, तेन मन ला खवाहू। अब ये जैसे मैं बतात रहे हूँ कि पिछले कुछ साल के बाद से मेला में बहुत कम रूप में लोगन के आना जाना होथे, काबर कि जगह जगह मेला मंडई होवत हे और ये नंदिया में भी बहुत कम रूप में पानी हे, थोड़ा से ही एला मेला के लिए ही आगे तरफ से ढिलवाए गए पानी, सूखा सूखा मजा नहीं आही करके। तो संगवारी हो, मेला से तो मैं निकल चुके हूँ और ये आमनेर नदी, आमनेर नदी जो कि खैरागढ़ तरफ से आहे। खैरागढ़ में एक रूप से त्रिवेणी संगम है खैरागढ़ में, और ये नदी जो है धमधा क्षेत्र से, तो धमधा क्षेत्र के शिव कोकड़ी गांव से गुजर के सिली परसुली के पास में भी शायद त्रिवेणी संगम होना चाहिए। वो भी धमधा क्षेत्र में, वहाँ शिवनाथ नदी में जा कर के वहाँ मिलन होथे। और ये दे नानचुन लइका के मुंडन होवत हेवे, और लइका केर केर रोवत हेवे, और ये तभो ल बेचारा छोलत हेवे, और लइका ल रोवावत घलो हेवे, और पैसा ल घलो लिही, और एकर झालर ल उतारत हेवे, और एला आमनेर नदी में ठंडा करही, ओकर बाद भगवान ला के दर्शन कराही। अउ ये लइका के रोए के बेरा हो गए हे। कौन गांव ले आहो मुंडन कराए बर? जोरा तरई, जोरा तरई जो कि बाजार अतरिया के पास में है, राजनांदगांव जिला के लगभग लास्ट छोर है। तो वहाँ से मन आ हे शिव कोकड़ी धमधा, दुर्ग जिला के मेला। और ये आमनेर नदी में ये लइका के मुंडन संस्कार करत हेवे और ये लइका बड़ जम्हावत हवे। तो संगवारी हो, अब मैं आगे बढ़त हूँ और यहाँ जैसे बतात हूँ कि पहली के अपेक्षा बहुत कम रूप में ही अभी मतलब मेला भरा है और मंदिर प्रांगण में तो अच्छा खासा भीड़ लगे हुए है और समिति द्वारा धीरे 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 करके छोड़त जात हे और महिला पुरुष मन के लिए अलग अलग लगे हे। और ये जैसे बतात रहे हूँ कि पानी कमी रहिस हे तो पानी कमी ला दूर करे बर करके सामने से छोड़वाए गए पानी। और ये दे हमर डीही पारा वाले भौजी मन ह घलो दर्शन करके आ गए, नाश्ता पानी करके। तो संगवारी हो, ये नदी के लास्ट जो है शिवनाथ नदी में होना है और यहाँ से शिवनाथ नदी से जा कर के फिर आगे बढ़थे। तो ये नदिया के पार में ये तरफ फिर नगाड़ा वगैरह के दुकान लगे हुए हैं और जैसे मेला के लास्ट होही तो होली त्यौहार भी आने वाला है, तो होली के लिए यहाँ से आप मन नगाड़ा भी ले जा सकत हो। और ये दे अवैया मन आवत हे, जवैया मन जावत हे, और खवैया मन खावत हे। लइका यहाँ मुड़ी में चढ़े हवे, अतेक मेला के दर्शन करे बर आत हवे। और ये भीड़ में आधा मन आवत हे तो आधा मन जावत हे। और ये खिलौना एकदम यहाँ दे लोग लइका एकदम हाथ गोड़ ला धरे धरे लइका ला पाए हे और लोग लइका ला बने धर के रखो, नहीं ते गंवा जही त लइका मन भुला जही। तुमन ह लइका बर रोहू और लइका अपन दाई ददा बर रोही। तो संगवारी हो, इही जगह में अपन ये वीडियो ला समाप्त करत हों और मोर चैनल कवि के संग चाय, कवि के संग चाय चैनल में जा करके लाइक सब्सक्राइब जरूर करहू और हो सके तो शेयर करहू, ताकि आने वाला समय में आप मन ला वीडियो अउ मिल जही।